हे। तैं जा, तैं जा, गरबा के स्टेज ला सजा मुख्यमंत्री जी। तैं जा, छठ घाट ला सजा। अरे, तुमन ला मालूम हे कि नहीं मालूम, मैं नहीं जानंव, लेकिन बिलासपुर में 5.5 करोड़ छठ घाट बनाए बर इही मुख्यमंत्री दे। 5.5 करोड़ छठ घाट बर दे सकत हे, लेकिन 2 से 3 लाख रुपया मोर छत्तीसगढ़ महतारी बर एकर खिस्सा म पैसा नहीं हे। अब मैं पूछना चाहत हंव छत्तीसगढ़िया मन से, जेन सरकार कना तुम्हर मन बर, तुम्हर लोग लइका बर पैसा नहीं हे, वो सरकार काय काम के? मोर 47 ठिन नाबालिग नोनी मन ला बिहार लेग गे रिहिसे, चोरा चोरा के। अब ये बतावव, बिहार लेगने वाला छत्तीसगढ़िया मन तो नहीं हो सकय, जेन चोरा चोरा के लेगे। लेगे कोन हे? कोन लेगे? कोन लेगे? कोन लेगे? अउ वो नोनी मन के आए के 5 दिन बाद ये नकटा सरकार रायपुर राजधानी में अउ भिलाई में बिहार तिहार माने के काम करे। अब फैसला आप ला करना हे। फैसला ये छत्तीसगढ़ के भुइयां में जतना छत्तीसगढ़ियावादी, चाहे वो छत्तीसगढ़िया हो, चाहे गैर छत्तीसगढ़िया हो, ये मन ला करना हे। मोर लइका मन बर स्कूल ला बंद करत हे, लेकिन दारू भट्ठी ल खोलत हे। लइका के स्कूल बंद ए पाय के करत हे, ये सरकार के पास पैसा नहीं हे। अउ दारू भट्ठी ला ए पाय के खोलत हे, पैसा नहीं हे, ओला पैसा चाही। तब मैं पूछना चाहत हंव ये मंच के माध्यम से, जेन हमर कोयला ल कोड़ के लेगत हे, जेन हमर लोहा ल कोड़ के लेगत हे, बॉक्साइट ला कोड़ के लेगत हे, मैगनीज ला कोड़ के लेगत हे, खनिज के अंबार हे मोर महतारी के कोरा में, वो पैसा कहाँ जावत हे? विकास के कोई काम नहीं हे। मोर लइका मन ला रोजगार नहीं मिलत हे, तब हमन ला का करना चाहिए? जवाब आप ला देना पड़ही। काबर? काबर कि तुम्हरे मन के भविष्य के बात हे। अउ ये सरकार ला अभी 3 साल बचे हे, पूरा जोर लगा दो, 3 साल के पहिली ये सरकार ला गिराए के काम किए जाही। ये छत्तीसगढ़ काकर बर हे? काकर बर हे? छत्तीसगढ़िया मन बर ना? काकर बर हे? छत्तीसगढ़िया मन बर हे ना? तो फिर छत्तीसगढ़िया के सुध काबर नहीं लेत? हमन रायपुर बंद करे का आह्वान करथन, काबर कि हमर महतारी के मूर्ति टूट गे। ये चैम्बर ऑफ कॉमर्स पूरा के पूरा सिंधी मारवाड़ी से भरे हे गजागज। मोर छत्तीसगढ़िया वाणिज्य एवं उद्योग महासंघ के जेन भाई मन हे, बहिनी मन हे, वो मन अपन समर्थन दे के अपन दुकान ला स्वस्फूर्त बंद रखे हे। अउ ये चैम्बर ऑफ कॉमर्स फरमान जारी करे हे कि हम तुम्हर बंद ला समर्थन नहीं करन। सोचो, ये तुम्हर मन बर खुशी के बात होना चाहिए। कैसे हे ना खुशी के बात? मैं ये चैम्बर के दोगलई ला अउ बताना चाहत हूं। 2013 में मैं हमर गुरु ताराचंद साहू जी के साथ में छत्तीसगढ़ियावाद के बूता ला करत रहेंव। छत्तीसगढ़ियावाद के बूता ला करत करत वो समय भी जेल गे रहेन। तब दुरुग के एक 7 साल के नोनी के असमत ला खेल के ओकर साथ में बलात्कार करके ओकर हत्या कर दे रहिस। हमन ये चैम्बर ला वो समय तो गाली नहीं बके रहिस ना कोई काकरो देवता धामी ला, ये समय तो रोष में निकल गे। वो समय भी हम ये चैम्बर ला आवेदन करे रहेन कि तुमन हमन बंद के समर्थन करहूं। अउ ये चैम्बर सिरा से खारिज कर दे रहिस, लेकिन 2012 में जब निर्भया कांड होए रहिस दिल्ली में, तब ये चैम्बर आह्वान करे रहिस, तब महूं दुकान चलावत रहे हों, मोरो एक ठिन छोटे दुकान रहिस। मैं वो भारत माता के बेटी के सम्मान में, वो भारत माता के बेटी बर अपन दुकान ला बंद कर दे रहे हों। पूरा रायपुर, पूरा छत्तीसगढ़ चमाचम बंद रहिस। लेकिन जब मोर बेटी, वहू तो भारत माता के बेटी हे ना, 7 साल के नोनी, मैं ओकर नाम सुद्धा जानता हूं, लेकिन नाम ला बोल नहीं सका हूं, साहू नोनी रहिस। हम जब निवेदन करेन, त वो सिरा से खारिज कर दिस। तब हमन अइसने सकलाए रहेन, अउ अइसने सकलाए रहेन कहाँ? जयस्तंभ चौक में, तात्यापारा चौक के आगे में कुर्मी बोर्डिंग के सामने गांधी जी गार्डन एक ठिन, आजाद चौक, आजाद चौक में सकलाए रहेन। उहाँ ताला बेड़े बर नहीं रहिस। ओ समय किरिया भी नहीं खाए रहेन, शांति से करबोन करके। ओ समय लाठी धर के निकले रहेन, अइसने डीजे लगाए रहेन, अउ चमाचम रायपुर ला बंद करे रहेन। येकर फरमान की ऐसी तैसी। तो समझ लो, समझ लो, ये दोगला मन आपके साथ में कभी खड़े नहीं हो पाए, तेकर पाए के ए मन ला हमन परदेसिया किथन। हमर अमित भैया हा ए मन ला बसुंधरा कहिथे। छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ी में परदेसिया ल काय किथन? बसुंधरा। तो ये बसुंधरा मन के अब मजा चखाए ल पड़ही। अउ मजा कइसे चखाना हे? बंद कर दो एकर मन के दुकान से लेन देन। मैं आज किरिया खावत हूं, मैं अपन घर के किराना सामान डी मार्ट से लेवत रहे। आज डी मार्ट खुल्ला हे, हर महीना के किराना सामान डी मार्ट से लेवत रहे हों। आज किराना दुकान खुल्ला हे, मैं आज किरिया खावत हूं, आज के बाद मोर पनही डी मार्ट में नहीं जाए, नहीं जाए, नहीं जाए। अब मैं निवेदन करना चाहता हूं, जतना छत्तीसगढ़िया भाई बहिनी हो, तुमन छत्तीसगढ़िया के दुकान से ही सामान खरीदो। अब वो मन कहि सकत हे, वो मन कहि सकत हे, थोक व्यापारी तो हम ही मन हन, थोक व्यापारी तो तू ही मन हो। जब तुम ओकर चिल्हर व्यापारी कना नहीं जाहू, तब का होही? वो चिल्हर व्यापारी के दुकान ठप होही, अउ ओकर दुकान बंद होही। एकर मन के अगर कनिहा ल टोरना हे, तो आर्थिक नाकेबंदी करे ल पड़ही छत्तीसगढ़िया मन ला, अन्यथा एकर मन के उही अमृत हे, वो अमृत के घड़ा ओकर मन के पेट में हे। अउ हमर अभी अमित भैया ह राम भगवान के धुनी ल गावत रहिस, गावत रहिस ना? अउ राम भगवान हा कोन जगह अमृत के घड़ा ल फोड़े रहिस, है ना? तो मैं सबो छत्तीसगढ़िया मन से निवेदन करना चाहत हूँ, आग्रह करना चाहत हूँ, बलपूर्वक तो मैं नहीं कहि सका हूँ, लेकिन अगर तुम्हर अंदर में विवेक होही, अगर तुम्हर अंदर में सोचे समझे के बुद्धि होही, ये मन छत्तीसगढ़िया मन ला बैल बुद्धि किथे, मैं सीधा बतावत, ओला अगर तुमन ला ठीक करना होही, तो किरिया खा लो। अब इखर मन के दुकान से 4 आना के भी सामान नहीं खरीदन, नहीं खरीदन, नहीं खरीदन। हमन ला गिरफ्तार करके रखे, अउ ये बात, ये संदेश पूरा देखावव। यहाँ कम से कम 3000 आदमी हन। मैं कल भी बोले रहे हूँ, हमन 3000 रहिबोन साहब। अरे यार, अइसे में कइसे बनही? मैं बोले हूँ, तैं जान तोर काम जान। मैं बोले हूँ, तैं जान तोर काम जाने। त छत्तीसगढ़िया भाई मन ला भेजे अउ तारा लगाए हे। ठीक हे, जेल में हमला बंद करे हे, हमन रायपुर ला बंद करना चाहत रहेन। ये सरकार तुम्हर विरोधी सरकार हे, ये रायपुर बंद नहीं होना देना चाहे, भले छत्तीसगढ़िया मन ला बंद कर दे। अब निर्णय तुमन ला लेना हे। आने वाला समय में इही दोगला भारतीय जनता पार्टी के शासन सत्ता तुमन ला मंजूर हे? कांग्रेस भी कम नहीं हे, कांग्रेस भी कम नहीं हे। यहू सरकार हा छठ के छुट्टी इही दे रहिस हे, इही सरकार हा चेट्री चंड के छुट्टी दे रहिस हे। कमरछठ के छुट्टी मोर बहिनी मन ला नहीं दे सकिस, अउ दिस का के छुट्टी? छठ के। तो जब हम दुखी हो गेन, व्यथित हो गेन, जब हमर अंतस में पीरा होइस, तब हमन बहुत मजबूरी में जोहार छत्तीसगढ़ पार्टी के निर्माण करेन। अउ ये ऑप्शन हे, जैसे ऑप्शन सिंधी, मारवाड़ी, गुजराती, पंजाबी किराना दुकान अउ छत्तीसगढ़िया मन के किराना दुकान। तो काकर दुकान से किराना सामान खरीदना हे, बतावव? काकर दुकान से किराना सामान खरीदना हे, बतावव? छत्तीसगढ़िया के दुकान से ना। तो फिर वैसने भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस पार्टी काकर हे? जोर से बोलव यार। ओतिक मन गूंगा हो का, कोंदा हो का जी? काकर हे? भाजपा अउ कांग्रेस काकर हे? भाजपा अउ कांग्रेस काकर हे? ओती गेट तरफ खड़े तेन भाई मन नहीं सुनत हो का जी? गेट तरफ जेन खड़े, भाजपा अउ कांग्रेस काकर पार्टी हे? दोनों हाथ उठा के, भाजपा अउ कांग्रेस काकर पार्टी हे? भाजपा अउ कांग्रेस काकर पार्टी हे? अउ छत्तीसगढ़िया पार्टी कोन से हे? छत्तीसगढ़िया पार्टी कोन से हे? ये मन कहि सकत हे कि तुमन राजनीति करत हो, कहि सकत हे ना? त हमन ला राजनीति नहीं करना चाही का, मैं पूछना चाहत हूं। मोर भुइयां में मोर महतारी बर 3 लाख रुपया नहीं हे, लेकिन बिहारी मन के घाट बनाए बर 5.5 करोड़ रुपया हे, त मोला राजनीति करना चाही कि नहीं करना चाही? करना चाही कि नहीं करना चाही? तो राजनीति करबन, ठीक से करबन, जोर से करबन, तैयार हो जाओ। मैं जो लाइव चलवाए हों ना, एक एक आदमी ला, एक एक छत्तीसगढ़िया ला, जेन भी भाई बहिनी मन हो, अपन घर के दाई ला, अपन घर के बाई ला, अपन घर के ददा ला, अपन घर के लइका ला ये वीडियो दिखाहू, समझाहू कि ये मन हमर गुरु बाबा के अपमान के अपराधी ला गिरफ्तार नहीं करे। ये मन शहीद वीर नारायण सिंह मोर पुरखा के अपराधी भारतीय जनता पार्टी के विधायक संपत मारवाड़ी ला गिरफ्तार नहीं कराए, लेकिन मोर बेटा, छत्तीसगढ़ महतारी के दुलरवा बेटा अमित बघेल के ऊपर में एफआईआर हो गए हे, एक दो दिन में गिरफ्तारी भी होही। मैं अभी बोले हूं ना, सरकार काकर हे? हम जब संपत मारवाड़ी बर एफआईआर लिखाए बर गे रहेन, त एफआईआर नहीं लिखे गिस, 151 के धारा नहीं लगाइस। कोन हे शहीद वीर नारायण सिंह? मोर देवता हे, मोर बाप हे। कोन हे गुरु बाबा घासीदास? मोर देवता हे, मोर बाप हे। अउ ओकर मन के साथ में ये मन बदतमीजी करे रहिस हे। एक ठिन एफआईआर नहीं होइस। जब मोर लइका एबीवीपी के अखिल भारतीय छात्र परिषद जेन भारतीय जनता पार्टी के हे, ओकर मन के ऑफिस में गिस, त मोर लइका मन ला बेड़ के 17 दिन जेल में डार दिस। अउ आज हमन मांग करत हन, मोर छत्तीसगढ़ महतारी के अपराधी मन ला पकड़ो, कांस के मूर्ति लगावव। सीसीटीवी कैमरा फुटेज नहीं हे एकर मन कना, सीसीटीवी कैमरा फुटेज, जबकि उहां 12 ठिन सीसीटीवी कैमरा लगे हे। ठीक हे, भारतीय जनता पार्टी परदेसिया के पार्टी हे, कांग्रेस पार्टी परदेसिया के पार्टी हे। हमन एकर मजा ला बताबोन, हमन मतलब छत्तीसगढ़िया मन बताबोन। अउ मैं कहना चाहत हूँ, आज हमन अपन धैर्य के परिचय देबोन। जतना मोर भाई मन हे, बाहिर बाहिर में जेन हे, जेन वीडियो ला देखत हे, वहू मन अब रुक जाओ, अब बंद कराए के जरूरत नहीं हे। काबर? तुम्हर भाई ला, तुम्हर बहिनी मन ला एमन बंद कर दे हे। तो चेत जावव, बिल्कुल बंद मत करावव। ये सरकार ला नंगा करना हमर मन के पहली उद्देश्य रहिस, वो नंगा हम ये सरकार ला करते हैं। दिल में पीरा हे, वो पीरा ला आज पी के रहिबोन। आज महादेव कस हमन विष ला धारण करके इहाँ बइठबोन। जेन भी खाना के व्यवस्था हे, हमन ये सोचे रहेन किंजर के आबोन, तब तक 300, 400, 500 झन बचे रही, ओकर हिसाब से 500 के मैं खाना के इंतजाम करे रहे हों। लेकिन चूंकि एमन बेड़ दे हे अउ लगभग 3000 आदमी ये परिसर में हे, तो मैं निवेदन करना चाहत हूँ, चाउर उर लान दो, दार उर लान दो, अउ बनावव, अउ मिल बांट के खाबोन, दू दू कौरा खाबोन, लेकिन हर भाई मन ला, बहिनी मन ला खाना मिलही। भले दू कौरा आज आधा पेट खा के रहिबोन, लेकिन अपन महतारी के अपमान के बदला लेके रहिबोन। अउ ये मंच से मैं घोषणा करत हूँ, बहुत जल्दी छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन बूढ़ा देव बर सकेले कांसा के मूर्ति से छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला स्थापना करही। अउ एक बात मैं अउ बता देना चाहत हूँ, हमर टीम हा निर्णय ले हे कि आने वाला 10 दिसंबर शहीद वीर नारायण सिंह जी के शहादत दिवस के दिन बूढ़ा तरिया में हमर बूढ़ा देव के काम शुरू हो जाही। उहाँ सॉइलिंग टेस्ट वो दिन शुरू हो जाए, ये प्रयास में लगे हन। एकर बर जेन भी दानवीर भाई मन हे, जेन भी दानवीर बहिनी मन हे, ये संगठन ला सहयोग कर सकत हो, ताकि हमन अपन पुरखा के मूर्ति ला स्थापित कर सकी। 3 साल बचे अभी चुनाव, 3 साल चुनाव के पहले हम ये मूर्ति के स्थापना कर देना चाहत हन। धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। करत हूँ गा, मीडिया कर्मी भी बना दो थोड़ा। अरे, यहाँ हाउस अरेस्ट कर दे हमन ला।